भौजी बड़ सुंदर हे का? भक्कम सुंदर हे यार। ए हंसनी मनमोहनी, तोरे बर मोरे दिल दीवाना हे वो। का मस्त दिखत हस यार। मैं कइसनो भी रहूं, तोला का लेना देना हे? मोला लेना देना नहीं, तो कोला लेना देना रही? मोहनी सूरतिया रानी, मोला पगला बइहा करे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन बात करबो छत्तीसगढ़ी मूवी मैं राजा तैं मोर रानी के बारे में, जेमा एल्सा घोष और दीपक साहू हा लीड रोल करे हे। मूवी रिलीज होए के पहले दिन सतीश जैन हा पूरा सोशल मीडिया में एल्सा के सामने एल्सा के खूब तारीफ करिस हे, ओकर एक्टिंग और डबल रोल के खूब तारीफ करिस हे। आप मन वीडियो में देख सकत हो सतीश जैन हा का बोलिस हे एल्सा घोष ला। तो तारीफ, बहुत बढ़िया जोरदार काम करे एल्सा पिक्चर में। अच्छा, डबल रोल में देखे? अरे, डबल रोल में जबरदस्त काम करे। जी हाँ फ्रेंड, यह मूवी सच में काफी अच्छा है। साथ में डबल रोल मूवी हरे अउ पारिवारिक मूवी भी हरे। कहानी में प्यार है, धोखा है, साजिशें है और एक ऐसा ट्विस्ट है जो कि आप मन ला आखिरी सीन तक सीट से बांधे रखही। अगर आप मन हा पीरियड ड्रामा, रोमांस अउ एक्शन से भरपूर फिल्म पसंद करथो, ता मैं राजा तैं मोर रानी आप ला जरूर देखना चाहिए। एक बेहतरीन कहानी, दमदार एक्टिंग और लाजवाब प्रोडक्शन क्वालिटी, मैं राजा तैं मोर रानी एक बार जरूर देखे लायक है। अगर आप मन फिल्म देखे हो, ता कमेंट करके बताहू आप ला कैसे लागिस। अउ अगर नहीं देखे हो, ता का ये वीडियो ला देखे के बाद देखे के मन बना ले हो? कमेंट करके बताहू अउ चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।